ਹੁਣ ਜਨਾਬ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਸ਼ਾਇਰ ਆਲੇ ਇਮਰਾਨ, ਸ਼ਾਇਰ ਆਲੇ ਬੈਤ ਬਸ਼ੀਰ ਹੁਸੈਨ ਤੁਰਾਬੀ ਸਾਹਿਬ, ਮੁਹੰਮਦ ਵਾਲੇ ਮੁਹੰਮਦ ਦੇ ਫਜ਼ੈਲ ਉਮਰ ਸਾਹਿਬ ਖਿਤਾਬ ਫਰਮਾਸਿਨ। ਸਲਵਾਤ ਪੜ੍ਹੋ ਬਾਵਾਜ਼ੇ ਬੁਲੰਦ ਆਲੇ ਯਾਸੀਨ ਤੇ। ਅਤੇ ਮੇਰੀ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਹੈ ਕਿ ਥੋੜ੍ਹਾ ਥੋੜ੍ਹਾ ਅੱਗੇ ਆ ਜਾਓ, ਇਹ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਪਿੱਛੇ ਤਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾਓ ਅੱਗੇ ਮਿੰਬਰ ਦੇ ਕਰੀਬ ਆ ਜਾਓ। ਸਲਵਾਤ ਪੜ੍ਹੇ ਬਾਵਾਜ਼ੇ ਬੁਲੰਦ ਅੱਲਾਹੁਮਾ ਸਲੇ ਅਲਾ ਮੁਹੰਮਦ ਵਾ ਆਲੇ ਮੁਹੰਮਦ। ਦੁਆ ਬਰਾਏ ਹੁਜਤ ਖੁਦਾ, ਬਿਸਮਿਲ੍ਲਾਹਿ ਰਹਿਮਾਨਿ ਰਹੀਮ। ਅੱਲਾਹੁਮ ਕੁੱਲੇ ਵਲੀ ਕੱਲ ਹੁਜਾ ਤਿਬਨਿਲ ਹਸਨ ਅਲੈ ਸਲਾਮ, ਸਲਵਾ ਤੁਕਾਂ ਅਲੈਹੇ ਵਾ ਅਲਾ ਅਬਾਏਹੇ ਹਾਜ਼ਿਰ ਸਾਤੇ ਵਫੀ ਕੁੱਲੇ ਸਾਥ ਮਿਨ ਸਾਤੇ ਲੈਲੇ ਵਨ ਨਹਾਰ ਵਲੀਮ ਵਾ ਹਾਫਿਜ਼ਾ ਕਾਇਦੋਂ ਵਨਸਰਾ ਦਲੀਲੋਂ ਐਨਾ ਹਤਾ ਤਸਕਨਹੂ ਅਰਜ਼ਕਾ ਤੁਮਤਮਤਯਾਉ ਫੀਹਾ ਤਵੀਲਾ। ਅਯਾ ਰੱਬਾ ਮੁਹੰਮਦ ਵਾਲੇ ਮੁਹੰਮਦ, ਸੱਲੇ ਅਲਾ ਮੁਹੰਮਦ ਵਾਲੇ ਮੁਹੰਮਦ, ਵਾ ਅਜਲ ਫਰਜਾ ਲੈ ਮੁਹੰਮਦ। ਸਲਵਾਤ ਮਿਲ ਕੇ ਬਾਵਾਜ਼ੇ ਬੁਲੰਦ ਪੜੋ। ਬਿਲਾ ਫਸਲ ਦੇ ਮੰਨਣ ਵਾਲਿਆਂ 'ਚ ਫਸਲੇ ਚੰਗੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ। ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਪਿੱਛੇ ਬੈਠੇ ਹੋ, ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੋ ਤਾਂ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਗਾਇਬ ਹੈ ਵਿੱਚ ਉਹ ਪੂਰਾ ਹੋ ਜਾਓ। ਅਸੀਂ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੋ, ਕਦਮ ਕਦਮ ਅੱਗੇ ਆ ਜਾਓ ਤਾਂ ਕਿ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਗਾਇਬ ਹੈ ਨਾ ਖਤਮ ਹੋ ਜਾਵੇ। ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਇੱਕ ਬੈ ਦੇ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਵੇਖਣ ਤੋਂ ਬਿਹਤਰ ਹੈ ਬੰਦਾ ਆਪ ਹੀ ਠੀਕ ਹੈ ਗਾਹ ਜਾਵੇ। ਦੁਆ ਕਰੀਮ ਅੱਲਾ ਸਾਦਾ ਤੋ ਜ਼ਮਦਾ ਸਫੇ ਅਜ਼ਾ ਵਿਛਾਇਆ, ਤੁਸਾਂ ਸ਼ਰੀਫ ਅਜ਼ਾਦਾਰਾਂ ਦਾ ਇਸ ਪਾਕ ਸਫਤ ਟੁਰ ਆਇਆ। ਮੈਂ ਸਮੇਤ ਜਿਤਨੇ ਮੌਲਾ ਦੇ ਮਦਾਖਾਨ ਇਸ ਪਾਕ ਮਿੰਬਰ 'ਤੇ ਪਾਕਾਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਗਏ, ਮਾਲਿਕ ਤਮਾਮ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਨੌਕਰੀ ਆਪਣੀ ਬਾਰਗਾਹ 'ਚ ਮਨਜ਼ੂਰ ਔਰ ਮਕਬੂਲ ਫਰਮਾ, ਆਮੀਨ ਹਰ ਬੰਦਾ ਆਖੇ। ਕਰੀਮ ਕਰਬਲਾ ਮੌਸਨੇ ਇਨਸਾਨੀਅਤ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਅਲੈਹ ਸਲਾਮ ਪੀਰ ਆਸਿਫ ਸ਼ਾਹ ਜੀ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿ ਮੇਰਾ ਮੰਨਣ ਵਾਲਾ ਮੇਰੇ ਦੁਸ਼ਮਣ ਦੇ ਜਨਾਜ਼ੇ 'ਚ ਨਾ ਜਾਵੇ। ਮੈਂ ਆਮੀਨ ਦੀ ਫਜ਼ੀਲਤ ਦੱਸਣੀ ਹੈ। ਮੇਰੇ ਮੰਨਣ ਵਾਲਾ ਮੇਰੇ ਦੁਸ਼ਮਣ ਦੇ ਜਨਾਜ਼ੇ 'ਚ ਨਾ ਜਾਵੇ। ਮੌਲਾ ਵਜਾ ਇਮਾਮ ਫਰਮਾਇਆ ਜਨਾਜ਼ੇ ਜਦੋਂ ਦੁਆ ਹੁੰਦੀ ਤੇ ਮੇਰੇ ਮੰਨਣ ਵਾਲਾ ਆਮੀਨ ਆਉਂਦਾ ਹੈ। ਹੁਸੈਨ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਆਪਣੇ ਮੰਨਣ ਵਾਲੇ ਦੀ ਆਮੀਨ ਜ਼ਾਇਆ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦਾ, ਮੈਨੂੰ ਦੁਆ ਕਬੂਲ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ। ਜਿਤਨੇ ਬੰਦੇ ਬਿਮਾਰ ਹਨ ਸਦਕਾ ਬਿਮਾਰੇ ਕਰਬਲਾ ਦਾ ਮਾਲਿਕ ਸ਼ਫਾਅਤ ਫਰਮਾ, ਜਿਤਨੇ ਮੋਮਿਨ ਔਲਾਦ ਵਾਸਤੇ ਸਿੱਖਦੇ ਪੈਣ, ਬਿਲਖਸੂਸ ਬਾਨੀ ਮਜਲਿਸ ਪੀਰ ਸੈਦ ਨੱਕੀ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਮਾਲਿਕ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ ਵਾਲਾ ਬਚੜਾ ਤਾ ਫਰਮਾ, ਹੋਰ ਜਿਤਨੀਆਂ ਜੋਲੀਆਂ ਬੇ ਔਲਾਦ ਨੇ ਮਾਲਿਕ ਔਲਾਦ ਨਰੀਨਾ ਤਾ ਫਰਮਾ, ਜਿਤਨੇ ਮੋਮਿਨ ਕੈਦਾਂ ਚੈਨ ਸਦਕਾ ਉਸ ਕੈਦੀ ਦੀ ਕੈਦਾ ਜਿਹਦੀਆਂ ਧੀਆਂ ਵਤਨ 'ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਆਦੀਆਂ ਹਨ। ਬਾਬਾ 28 ਇੱਦਾਂ ਗੁਜ਼ਰ ਗਈਆਂ ਕਦਮਲ ਸੋ, ਉਸ ਇਮਾਮ ਦੀ ਬੇਗੁਨਾਹ ਕੈਦ ਦਾ ਵਾਸਤਾ ਜਿਤਨੇ ਕੈਦਾਂ ਚਿੰਨ ਰਹੀ ਅਤਾ ਫਰਮਾ, ਜਿਤਨੀਆਂ ਪਰਦੇ 'ਚ ਮਾਵਾਂ ਦੀਆਂ ਭੈਣਾਂ ਆਈਆਂ ਬੈਠੀਆਂ, ਮੁਰਸ਼ਿਦਾ ਦੀਆਂ ਆਈਆਂ ਬੈਠੀਆਂ, ਮਾਲਿਕ ਜਿਤਨੀਆਂ ਨੇਕ ਦੁਆਈਆਂ ਨੂੰ ਮੁਸਤਜਾ ਫਰਮਾ, ਮਾਲਿਕ ਇਸ ਨਾਜ਼ਿਕ ਦੌਰ 'ਚ ਹਰ ਸ਼ਰੀਫ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਮਹਿਫੂਜ਼ ਫਰਮਾ, ਮਾਲਿਕ ਸਾਡੇ ਪਰਦੇ ਵਾਲੇ ਵਾਰਿਸ ਇਮਾਮ ਜ਼ਮਾਨ ਦਾ ਜਲ ਜ਼ਹੂਰ ਫਰਮਾ। ਸਲਵਾਤ ਸਾਰੇ ਮਿਲ ਕੇ ਬਾ ਵਾਜ਼ੇ ਬੁਲੰਦ ਪੜੋ। ਅੱਲਾਹੁਮਾ ਸੱਲੇ ਅਲਾ ਮੁਹੰਮਦ ਵਾਲੇ ਮੁਹੰਮਦ। ਜਬ ਅਮਦੁਈ ਮਹਿਮੂਦ ਕੇ ਘਰ ਬਾਨੀ ਮਜਲਿਸ ਦੀ ਅਸੀਅਤ ਨਾਲ ਮਿੰਬਰ ਹੁਸੈਨ ਤੇ ਖਲੋਤਾ, ਤਬੀਅਤ ਇਸ ਕਾਬਿਲ ਨਹੀਂ ਕਿ ਜ਼ਿਆਦਾ ਦੇਰ ਜਨਾਬ ਨੂੰ
मैं साईं दा जिक्र सुना सकां। बस हाजरी मैं तो सही आजादे को इजाजत भी मंगी आ, लेकिन साईं दा जिक्र है साईं शफा दे सन। मैं क्या जब हम दुई महमूद के घर अहमद मेहमान हुआ होगा, जड़े बंदे नु समझ आवे थोड़ा जहा ला छोड़े। आओ बिस्मिल्ला मला दे मदा खान मेरे उस्ताद वीर मेरे तो बाद पड़सन। मैं कह जब हम दुई महमूद के घर अहमद मेहमान हुआ होगा, सरदार का सैर को दिल ठहरा, जिब्रील भी साथ गया होगा। मालिक जिंदगी दराज करे। सरदार का सैर को दिल ठहरा, जिब्रील भी साथ गया होगा। कम शोर तो कर कुछ गौर तो कर। सैयदादा उन्होंने बंद नाले गल है जेडे नबी साढ़े जया बशर है, उन्होंने बंद मुखातब होकर बैठा पाया, कम शोर तो कर कुछ गौर तो कर, क्या वो रहबर तुझसा होगा, तू बर्क लगे तो जल जाए, बुर्राग पे वो बैठा हो। मालिक जिंदगी दराज कर, मालिक जिंदगी दराज, किसे कमीने दा मोहताज न कर। तू बर्क लगे तो जल जाए, बुर्राग पे वो बैठा होगा। मेरा दिल है मैं अज फजीलत मुस्तफ़ा दियाँ दो चार सत्र पढ़ा चाह। पीर आसिफ शाह जी मालिक बच्चे की जिंदगी दराज फरमावे। मालिक जितने आजादा राय बैठे हो, जितनिया दुआइया मालिक मुस्तजाब फरमावे। और मैनू एक दुआ याद आ गई, सारे जितने आजादा राय बैठे हो मेरे जिम्मे दुआ है। चंद दिन पहले एक सही आजादी दुनिया तो पर्दा कर गई। मालिक मुहम्मद वाले मुहम्मद दा सदका जवारे रहमत नसीब फरमा। अल्लाह की पूरी कैनात बगैर देर कीतियां, पीर आसिफ शाह जी अल्लाह की पूरी कैनात खालिक ने कुल हुसन दे नौ हिस्से खलक फरमाए। जड़े बंदे नू समझ आवे थोड़ा जहा लैंदा रवे। सैयदादा बहुत सोहना पढ़ गए, बस उन्हें उर्दू च पढ़िया तो मैं उसकी तर्जमानी कर दिया, थानू वो गल्लां पंजाबी सुना जावणियां। अल्लाह ने कुल बुजुर्ग हुसन दे नौ हिस्से खलक फरमाए। एक हिस्सा उस अल्लाह वादा उला शरीक ने पूरी कैनात तकसीम किया। एक हिस्सा उस वादा उला शरीक अल्लाह ने पूरी कैनात तकसीम किया। बुजुर्गो खुसूसी तवज्जो करे सो, एक हिस्सा उस पूरी कैनात तकसीम किया जिस जमीना का हुस्न, तवज्जो करनी तो जुमले का दो, जमीना का हुस्न आसमाना का हुस्न। इतने रुक के पीर आसिफ शाह जी एक जुमला आखण से मजबूर हाँ। अल्लाह जदों जमीन खलक की ना, जमीन बनाई है, जमीन करार ना पा रही आवाज़ तो ही, जब अल्लाह जमीन बनाई जबरील फरमाइंदा मेरा अल्लाह जमीन खलक की है करार नहीं पा रही। हूँ जितने अली वाले बैठे हो तवज्जो करनी, खालिक की आवाज़ आई जबरील जमीन की चौगिरदू पमैश कर, सेंटर अली का ना ले करार पासी। जमीन दी चौगिरदू पमैश कर, सेंटर चली दा ना ले करार पासी। जबरील जगर चौगिरदू जमीन दी पमैश कीती है, सेंटर च लिखिया है अली अन वली उल्ला। हुण जितने अली अन वली उल्ला पढ़ने वाले बैठे तवज्जो करनी ते लफ सुनना, अली अन वली उल्ला लिखिया ना। व जबरील आसमान दी पासे देख के फरमाइंदा मेरा अल्लाह मेरे उस्ताद दा नाम लिखिया है जमीन ते, इत्थों गुजर सन लोग, लोगां दे आसन कदम, मैं जबरील गवारा नहीं करदा किसे बंदे दा कदम मेरे उस्ताद दे नाम ते आवे। आवाज़े तौहीद आई है जबरील, जिथा अली दा ना लिखे इथाई काबा बना, जिन्हां दे पैरां दा डर गर्दना ना झुकावा वा तल्ला ही ना आखे। मालिक मालिक जिंदगी दराज करे। जिन्हां दे पैरां दा डर ही अगर गर्दना ना झुकावा, तवज्जो है, मालिक जिंदगी दराज करे। जमीना दा हुस्न आसमाना दा हुस्न, मैं कह हुस्न दा एक किस्सा जवानो, अल्लाह ने पूरी कैनात च खल्क तकसीम किया है, जमीना का हुसन आसमाना का हुसन, जंगलों चाओ तो दरख्तों का हुसन,
ਨਰਸਰੀ ਤੁਰ ਜਾਵੇ ਨਾ ਬੰਦਾ, ਬੰਦਾ ਸੁਬਹ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਸ਼ਾਮ ਤਾਈਂ ਉਸ ਖਾਲਿਕ ਦੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਪੌਦਿਆਂ ਦੇ ਰੰਗ ਹੀ ਨਹੀਂ ਗਿਣ ਸਕਦਾ। ਜੰਨਤ ਦਾ ਹੁਸਨ ਬਿਲਕੁਲ ਆਹਿਸਤਾ ਆਹਿਸਤਾ ਦੋ ਚਾਰ ਗੱਲਾਂ ਕਰਾਂ। ਰਿਜ਼ਵਾਨਾਂ ਨੇ ਜੰਨਤ ਦਾ ਹੁਸਨ, ਮਲਾਇਕਾਂ ਦਾ ਹੁਸਨ, ਰਸੂਲਾਂ ਦਾ ਹੁਸਨ, ਅੱਲਾ ਨੇ ਹੁਸਨ ਦਾ ਇੱਕ ਹਿੱਸਾ ਪੀਰ ਆਸਿਫ ਸ਼ਾਹ ਜੀ ਦੁੱਖ ਲਿਖ ਸੀ ਬੰਦੇ ਉਸ 'ਤੇ ਜਿਹੜਾ ਦਿਲ 'ਚ ਮੁਹੱਬਤ ਮੁਸਤਫਾ ਰੱਖਦਾ ਅਤੇ ਇਸ ਜੁਮਲੇ 'ਤੇ ਨਾ ਬੋਲਿਆ। ਅੱਲਾ ਨੇ ਹੁਸਨ ਦਾ ਇੱਕ ਹਿੱਸਾ ਪੂਰੀ ਕਾਇਨਾਤ ਤਕਸੀਮ ਕਰਨ ਦੇ ਬਾਅਦ ਬਾਕੀ 8 ਦੇ 8 ਹਿੱਸੇ ਆਮਨਾ ਦੇ ਚੰਨ ਮੁਸਤਫਾ ਨੂੰ ਵਤਾ ਕਰ ਛੋੜੋ, ਬਾਕੀ 8 ਦੇ 8 ਹਿੱਸੇ ਆਮਨਾ ਦੇ ਚੰਨ ਮੁਸਤਫਾ ਨੂੰ ਅਤਾ ਕਰ ਛੋੜਨ। ਔਰ ਪੂਰੀ ਕਾਇਨਾਤ ਵਿੱਚ ਜਿਤਨਾ ਹਸੀਨ ਮੁਸਤਫਾ ਹੈ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਤਵੱਜੋ ਹੈ, ਸਾਡੇ ਨਬੀ ਜਿਹੜਾ ਸੋਹਣਾ ਕਾਇਨਾਤ ਵਿੱਚ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਔਰ ਦੁਨੀਆ ਦੀ ਨਜ਼ਰ ਵਿੱਚ ਪੀਰ ਆਸਿਫ ਸ਼ਾਹ ਜੀ ਇੱਕ ਹੁਸਨ ਦਾ ਮਈਆਰ ਹੈ ਜਿਹਦਾ ਨਾਂ ਹੈ ਯੂਸਫ। ਹੁਸਨ ਯੂਸਫ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈ, ਰਵਾਇਤਾਂ ਸੁਣਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ, ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਉਸਨੇ ਯੂਸਫ ਔਰ ਉਸਨੇ ਮੁਸਤਫਾ 'ਚ ਇੱਕ ਵੰਡ ਕਰ ਜਾਵਾਂ। ਕਿਆ ਹੈ ਉਸਨੇ ਯੂਸਫ, ਤਵੱਜੋ ਕਰਨੀ ਤੇ ਲਫ਼ ਸੁਣਨ, ਕਿਆ ਹੈ ਉਸਨੇ ਯੂਸਫ ਜਿਸ ਦੇ ਚਿਹਰੇ ਦਾ ਹੁਸਨ ਵੇਖ ਕੇ, ਬਾਬਾ ਹਸਨ ਅਸਕਰੀ ਸਾਹਿਬ ਜਿਸ ਦੇ ਚਿਹਰੇ ਦਾ ਹੁਸਨ ਵੇਖ ਕੇ ਮਿਸਰ ਦੀ ਇੱਕ ਔਰਤ ਜ਼ੁਲੈਖਾ ਫਿਦਾ ਹੋਵੇ, ਉਸਨੂੰ ਯੂਸਫਾ ਦੇਣ ਅਤੇ ਜਿਹਦੇ ਚਿਹਰੇ ਦਾ ਅੱਲਾ ਆਸ਼ਿਕ ਹੋਵੇ ਉਸਨੂੰ ਮੁਸਤਫਾ ਦੇਣ। ਮਾਲਿਕ ਮਾਲਿਕ ਕਿਸੇ ਦਾ ਮੁਹਤਾਜ ਨੂੰ, ਮਾਲਿਕ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ ਦਰਾਜ਼ ਕਰੇ। ਔਰ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਭੁੱਲ ਕੇ ਉਸਨੇ ਮੁਸਤਫਾ ਨਾਲ ਕਹਿੰਦਾ ਤਕਾਬਲ ਨਾ ਕਰੇ, ਨਾ ਜੋੜੇ, ਨਾ ਹੋ ਸਕਦਾ। ਕਿਆ ਹੈ ਉਸਨੇ ਯੂਸਫ, ਸਾਡਾ ਨਬੀ ਦੀ ਜਦੋਂ ਅਰਸ਼ਾਂ 'ਤੇ ਰਸੂਲ ਪਾਕ ਗਏ ਨਾ, ਔਰ ਮੁਸਤਫਾ ਸਜਦਾ ਕੀਤਾ ਜਬੀਨੇ ਮੁਬਾਰਕ 'ਚੋਂ ਪਸੀਨੇ ਦੇ ਕਤਰੇ ਗਿਰੇ ਨੇ, ਜਿਵੇਂ ਜਿਵੇਂ ਕਤਰਾ ਗਿਰਦਾ ਗਿਆ ਅੱਲਾ ਇੱਕ ਇੱਕ ਨਬੀ ਬਣਦਾ ਗਿਆ। ਨਬੀ ਖਿਲਕਤ ਹੈ ਨਾ ਮੁਸਤਫਾ ਦੇ ਪਸੀਨੇ ਦੀ, ਹੁਣ ਤਵੱਜੋ ਕਰਨੀ ਪਸੀਨੇ ਦੀ ਔਕਾਤ ਕੀ ਹੈ। ਤੁਹਾਨੂੰ ਔਰ ਮੈਨੂੰ ਪਸੀਨਾ ਆਇਆ, ਪੂੰਜਿਆ ਅਤੇ ਸੱਟਿਆ ਜ਼ਮੀਨ 'ਤੇ, ਮੁੜ ਕੇ ਪਿੱਛੋਂ ਨੂੰ ਡਿੱਠਾ ਨਬੀਆਂ ਦਾ ਸੁਲਤਾਨ ਪੂੰਜ ਕੇ, ਅਤੇ ਜਿਹਨੂੰ ਮੁੜ ਕੇ ਪਿੱਛੋਂ ਨਾ ਵੇਖੇ ਉਸਨੂੰ ਯੂਸਫ ਆ ਦੇਣੀ। ਕਿਆ ਹੈ ਉਸਨੇ ਯੂਸਫ, ਤਵੱਜੋ ਹੈ ਪੀਰ ਆਸਿਫ ਸ਼ਾਹ ਜੀ, ਕਿਹਾ ਹੈ ਉਸਨੇ ਯੂਸਫ ਜਿਸ ਦੇ ਚਿਹਰੇ ਦਾ ਹੁਸਨ ਵੇਖ ਕੇ ਮਿਸਰ ਦੀਆਂ ਔਰਤਾਂ, ਤਵੱਜੋ ਕਰਨੀ ਹੈ ਸੈਯਦਜ਼ਾਦਾ ਜੁਮਲਾ ਪੜ ਗਿਆ, ਜਿਸ ਦੇ ਚਿਹਰੇ ਦਾ ਹੁਸਨ ਵੇਖ ਕੇ ਮਿਸਰ ਦੀਆਂ ਔਰਤਾਂ ਆਪਣੀਆਂ ਉਂਗਲੀਆਂ ਕੱਟ ਲਵੇਣ ਉਸਨੂੰ ਯੂਸਫ ਆ ਦੇਣ, ਅਤੇ ਜਿਹਦੀ ਇੱਕ ਉਂਗਲੀ ਦਾ ਹੁਸਨ ਵੇਖ ਕੇ ਚੰਦ ਟੁਕੜੇ ਹੋ ਜਾਵੇ ਉਸਨੂੰ ਮੁਸਤਫਾ। ਮਾਲਿਕ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ ਦਰਾਜ਼ ਕਰ। ਅੱਲਾਹੁ ਅਕਬਰ ਯਾ ਰਸੂਲ ਅੱਲਾਹ ਹੈਦਰੀ ਜੀ, ਉਹ ਸਲਾਮਤ ਰਹੋ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਕਿਸੇ ਕਮੀਨੇ ਦੇ ਮੁਹਤਾਜ ਨਾ। ਜਿਸ ਮੁਸਤਫਾ ਦਾ ਪਸੀਨਾ, ਜਨਾਬੇ ਯੂਸਫ ਇਤਨੇ ਖੂਬਸੂਰਤ ਹੈ, ਉਸਦਾ ਖੂਨ ਕਿਹੜਾ ਸੋਹਣਾ ਸੀ। ਜ਼ਾਕਰੀਨ ਉਲਮਾ ਇਕਰਾਮ ਪੀਰ ਆਸਿਫ ਸ਼ਾਹ ਜੀ ਪੜ੍ਹਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਹੁਸੈਨ ਦਾ ਅਕਬਰ ਨਾਨੇ ਦੀਆਂ ਸ਼ਕਲਾਂ ਲਾ। ਜਿਸ ਮੁਹੰਮਦ ਦਾ ਪਸੀਨਾ, ਜਨਾਬੇ ਯੂਸਫ ਇਤਨੇ ਸੋਹਣੇ ਨੇ, ਉਸਦਾ ਖੂਨ ਅਲੀ ਅਕਬਰ ਕਿਹੜਾ ਸੋਹਣਾ ਸੀ। ਤਵੱਜੋ ਹੈ, ਤੁਝੇ ਹਸੀਨੋ ਕੀ ਸਲਤਨਤ ਕਾ ਅਮੀਰ ਸਮਝੋ ਤੋ ਇਹ ਵੀ ਕੰਮ ਹੈ, ਤੁਝੇ ਹਸੀਨੋ ਕੀ ਸਲਤਨਤ ਕਾ ਅਮੀਰ ਸਮਝੋ ਤੋ ਇਹ ਵੀ ਕੰਮ ਹੈ, ਜਮਾਲ ਕੋ ਤੇਰੇ ਨਕਸ਼ ਪਾ ਕਾ ਅਸੀਰ ਸਮਝੋ ਤੋ ਇਹ ਵੀ ਕੰਮ ਹੈ, ਜਮਾਲ ਕੋ ਤੇਰੇ ਨਕਸ਼ ਪਾ ਕਾ ਅਸੀਰ ਸਮਝੂ ਤੋ ਇਹ ਵੀ ਕੰਮ ਹੈ, ਤੇਰੀ ਨਜ਼ਰ ਕੀ ਨਜ਼ੀਰ ਕੋ ਬੇਨਜ਼ੀਰ ਸਮਝੂ ਤੋ ਇਹ ਵੀ ਕੰਮ ਹੈ, ਤੇਰੀ ਨਜ਼ਰ ਕੀ ਨਜ਼ੀਰ ਕੋ ਬੇਨਜ਼ੀਰ ਸਮਝੂ ਤੋ ਇਹ ਵੀ ਕੰਮ ਹੈ, ਤੂੰ ਹੁਸਨ ਕਾ ਮੁਆਜਜ਼ਾ ਹੈ ਜਮਾਲ ਕੀ ਇੰਤਹਾ ਹੈ ਅਕਬਰ, ਬਣਾਏ ਜਾਤੇ ਨਹੀਂ ਹੈ ਐਸੇ ਰੱਬ ਸੇ ਤੂੰ ਬਣ ਗਿਆ ਹੈ ਅਕਬਰ, ਬਣਾਏ ਜਾਤੇ ਨਹੀਂ ਐਸੇ, ਬਣਾਏ ਜਾਤੇ ਨਹੀਂ ਐਸੇ। ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਫਾਸਲਾ, ਇਸ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਮਾਹੌਲ ਖਰਾਬ ਹੋਇਆ, ਬਲਕਿ ਮਾਲਕ ਕਰਮ ਕਰੇ ਸੀ, ਬਣਾਏ ਜਾਤੇ ਨਹੀਂ ਐਸੇ ਸੈਯਦਾ, ਬਣਾਏ ਜਾਤੇ ਨਹੀਂ ਐਸੇ ਰੱਬ ਸੇ ਤੂੰ ਬਣ ਗਿਆ ਹੈ ਅਕਬਰ। ਅਲੀ ਅਕਬਰ ਜਦੋਂ ਖਾਲਿਕ ਬਣਾਇਆ ਨਾ,
अली अकबर बनावन दे बाद जितने सैयद बैठे हो खुसूसी दुआ कर सो अली अकबर बनावन भाई जाकिर मौला जिंदगी दराज करे अली अकबर बनावन दे बाद सुने अल्लाह अली अकबर दी पास डिठे अली अकबर दी पास डेक के आवाज़े तौहीद आई है मुस्तफा दी मुकम्मल शबी बन गया है। जड़े बंदे नूं समझ आवे पीर जी मुस्तफा दी मुकम्मल शबी बन गया है मुस्तफा दी मुकम्मल शबी बन गया है ये वजाहत तो वध के वजी बन गया है यारा शाबान को सोचे किबरिया मैं ता अकबर बनाया नबी बन गया है। मालिक जिंदगी मैं ता अकबर बनाया है नबी बन गया है या तो बंदिया नूं रोक के आया भी नारा नहीं मारना ते या बंदिया दा दिल नहीं करेंदा पिया नारा मारन दी खातर जितने अलाली मवाले बैठे हो मिल के नारे हैदरी। मालिक जिंदगी मालिक जिंदगी दराज करे मालिक जिस्मिल्लाह वाह वाह अकबर करो वाह वाह हैरान कर वाह वाह जियो मालिक जिंदगियां करे मालिक जिंदगियां करे। और चार सत्रह किबला साहब इस तो अगलियां पंजाबी जबान दियां होर आ गईयां मैं सत्रह आखणियां जड़े वेले लिए अकबर दुनिया ते आया ना करीमे करबला मोसने इंसानियत इमाम हुसैन अलैहि सलाम अली अकबर पुत्र नूं हत्थां ते चाया है तवज्जो करनी ते लफ सुनने अली अकबर नूं हत्थां ते चाया है पुत्र दे चेहरे तो परदा हटाया जड़े वेले पुत्र दे चेहरे तो परदा हटाया ना पीरा साहब शाह जी आवाज तौहीद आई है चंद दे मुखड़े तो परदा हटाया चाहे जेड़े बंदे नूं समझ आई ओ बंदा बोले चंद दे मुखड़े तू परदा हटाया चाही चंद दे मुखड़े तू परदा हटाया चाही इंदे चमकण दी अरशां ते दस आ गई है मैं ता सोहणे तू सोहणे बणेंदा रे हम तेडा अकबर बणावण दी चस आ गई है। हैदरी मैं ता सोहणे तू सोहणे मैं ता सोहणे तू सोहणे बणेंदा रे हम तेडा अकबर बनावण दी चस आ गई है तेडा अकबर बनावण दी। अली अकबर दुनिया ते आया मदीने दे लोग हुसैन दे वेड़े चांदे ने हुसैन नूं आंदे नूं सोहणे पुत्तर दी मुबारक होवी हुसैन एडा सखी आ लोग जिवें मुबारक देवणा हुसैन कुछ ना कुछ अता जरूर करेंदे रहन। बुजुर्ग आखर ते आई अली हसैन डिठा है हुसैन सोहणे पुत्तर दी मुबारक तवज्जो करनी ते लफ सुनने सोहणे पुत्तर दी मुबारक हुसैन मुबारक जलन दे बाद आलिया बहन दी पास डेक के दिन भैन मंग पिरा अता करी वजह ही नहीं की बहन मंग पिरा अता करी हुसैन दी पास आलिया डेक के दी मदीने दे लोग आंदे रहन मंगदे रहन तू देंदा रहे है मैं नहीं मंगना दो दे सकदे अता कर हुण वेले हुसैन फरमांदे नहीं मंग आलिया फरमांदी अगर देंदा है तो अकबर मिंचदे अगर दे सकते ना सैयद दादा जी मैं फजाइल पढ़सा दे सकते ना यो अकबर मिंचदे। हुसैन एक लम्हे वास्ते नहीं सोचा अली अकबर चाहे आलिया बहन दे हथां ते रखियस हथां ते रख के फरमांदे ने लै अकबर आलिया सैन अली अकबर नूं अपने वेड़े च लैइए बुजुर्गो झूले च अली अकबर नूं लटायास आसमान आली पास डिठस ते अली हसैन दी गल की थी मेरे मुकद्दर की साहतों में ये दिन सुहाना मिला है मुझको मेरे मुकद्दर की साहतों में ये दिन सुहाना मिला है मुझको मैं जितने सजदे करूं वो कम है खुदा से क्या ना मिला है मुझको मैं जितने सजदे करूं वो कम है खुदा से क्या ना मिला है मुझको हुसैन को रोज घर बुलाने का एक बहाना मिला है मुझको हुसैन को रोज घर बुलाने का एक बहाना मिला है मुझको दिखाई दे जिसमें शक्ल सरवर तवज्जो करनी है तो सतर समझनी है दिखाई दे जिसमें शक्ल सरवर वो पाक दर्पण भी देख लूंगी मैं अपने आंगन में चलता फिरता नबी का बचपन भी देख लूंगी। हैदरी
मैं अपने आंगन में चलता फिरता नबी का बचपन भी देख लूंगी। बुजुर्गो खुसूसी थोड़े को दुआ लवन की खातर मैं 17 खड़िया जेड़े वेले अली अकबर झूले च आया ना आसमान ते चन आलिया सैन दे वेड़े ते चक्कर लाना शुरू किया है। चन आंदा है अली अकबर की ज़ियारत करेंदा भाई जान ते वापस वल वेंदा सैयदजादा चन आंदा है चक्कर लेंदा है वापस वल वेंदा है। जेड़े वेले बार बार चन आया ना आलिया सैन दे वेड़े ते आलिया सैन चन दी पासे डेक के फरमेंदी ए चांद बता तुझको क्या हुआ है घड़ी घड़ी आता जाता क्यों है। ए चांद बता तुझको क्या हुआ है घड़ी घड़ी आता जाता क्यों है। ये कैसी बेचैनियां है आखिर तू इतने चक्कर लगाता क्यों है। तू हुस्ने अकबर से घर है नाजा तू हुस्ने अकबर से घर है नाजा तो इस हवेली पे आता क्यों है। चांद तेरा हसीन चेहरा मेरे पिसर के तलवों से मात है ना। हमारे घर अब तू ना आया कर हमारे घर अपना चांद है ना। बहुत सोहना हा ते उखल थे बस इस तले वीर नु मिंबर देवा मैं क्या सोहना हा ते उखल थे नहीं पढ़ता किमें इजाजत मिली इतों शुरू करेंदा जेड़े वेले अकबर लथ है तो औखा हुसैन अकबर की लाश ते है। सैयदादा हुसैन औखा अकबर की लाश ते आया जेड़े वेले बुजुर्ग हुसैन अली अकबर की लाश ते आया ना हुसैन डिठ है बाबे अली पासे एक अच आयस मत्थे ते रखस सैयदादा बाबे दा सलाम कीतस। जड़े वेले हुसैन दे सुने पुत्र एक अच आया ते मत्थे ते रख के बाबे दा सलाम कीता है ना उह वेले हुसैन फरमांदे ने अकबर लाल ए डसा करबला दे मैदान तैवी बाबे को गरीब समझाए। बस दे वेले बाबा भी आ दोवें हथ मत्थे ते रख के सलाम करेंदा वें मेरा लाल केड़ी मजबूरी बनी है। वो वेले लिए अकबर बाबी दी पास डिठे ना तो रो के फरमाइंदे मेरा बाबा मैं सीने च जुलम दा सामान छुपाई बैठ मेरे कातल मेरे सीने च मारी बरछी मारन दे बाद बरछी दा फल विच हा बरछी त्रोड़ी चंद कदम टुरे है चंद कदम टुर के ना सैयदादा अली अकबर दी पास डिठस ते वेख के आदा मैं सुनया है हुसैन बहुत वड्डा साबिर है। साबिरों वेले मने सां जदों जवान दे सीने च वरछी दा फल छिकसी औजादार हुसैन बरछी च हथ पाए मुकामा ते इस तले बिरा नवंबर देवा बरछी च हथ पाए ना सैयदादा हुसैन जड़े वेले बरछी च हथ पाया अकबर हल्ला मैं आख्या ना अकबर अल्लाह है अकबर नहीं अल्लाह करबला दी जमीन हली है। वो वेले बाबे दी पास डेक के आदा बाबा मैं नहीं हलदा पिया करबला दी जमीन हलदी पी है। आजादर हुसैन जड़े वेले डिठे ना बरछी बैर नहीं आती अली अकबर बाबे दी पास डिठे डेक फरमैंदन बाबा बरछी दियां त्राए खुंडियां ते फस गईयां ने मेरियां पसलियां च। बाबा पुत्र मशवरा दें दी हुसैन फरमैंदन मेरा लाल केड़ा मशवरा अली अकबर आदा बाबा मशवरा ही देना सज्जा जानू मेरे सीने ते रख दोवे हाथ बरछी च पा जोर ला बरछी बहरा जसी ओ आजादार हुसैन दोवे हाथ बरछी च पाए न सज्जा सज्जा जानू अली अकबर दे सीने ते रखिया स हुसैन जोर लाया बरछी बहराइए सैयदादा मैं पढ़ छोड़िया बरछी बहराई बरछी बहर नहीं अकबर दा जिगर ना लाए। जेड़े वेले अकबर दा जिगर ना हुसैन डिठा ना अकबर नहीं बचदा अकबर दे पास हुसैन डिठा है ते रो के फरमैंदन मेरा लाल तेरिया फुफिया नाल वादा कीता जींदा मिले सां। वो वेले लिए अकबर बाबे दी पासे डिठा है देख के फरमैंदन बाबा अपनिया भैणा नाल ता वादा कीता है मेरी भैण मदीने सिकदी बैठी है। आजादारो हुसैन अली अकबर कुहां दे नाल आए खैमा दी पासे टुरदे आंदे ना बुजुर्गो जदों चंद कदमा ते गई ना गरीबे करबला हुसैन नु अकबर दा वजन घटदा नजर आया है। हुसैन फरमैंदन कौन है करबला दे मैदान च मैं गरीब ते मिन्ता लावण आला बुढ़ी हो
ਕੂਕ ਆਈ ਐ ਮੈਂ ਇਸਦਾ ਦਾਦਾ ਅਲੀ ਹਾਂ। ਲਫਜ਼ ਅਲੀ ਆਇਆ ਨਾ ਹੁਸੈਨ ਦੇਖ ਕੇ ਫਰਮੈਂਦਾ ਹੈ ਬਾਬਾ ਖੈਬਰ ਦਾ ਦਰ ਪਟਣਾ ਸੌਖਾ, ਜਵਾਨ ਦੀ ਲਾ ਚਾਵਣੀ ਔਖੀ ਆ, ਜ਼ਿਆਦਾ ਰੋ ਹੁਸੈਨ ਡਿੱਠਾ ਨਾ ਅਕਬਰ ਨਹੀਂ ਬਚਦਾ, ਖੈਮੇ ਵਾਲੀ ਪਾਸੇ ਡਿੱਠਾਸ ਤੇ ਹੁਸੈਨ ਫਰਮੈਂਦੇ ਜਿੰਨਾ ਮਿਲਣਾ ਜੀਂਦੇ ਅਕਬਰ ਕੋ, ਆਓ ਜਲਦੀ ਦੇਰ ਨਾ ਲਾ ਹੁਣ ਨਹੀਂ ਬਚਦਾ। ਲਗਾ ਪੜਨ ਨਿਮਾਜ਼ ਹੁਸੈਨ।